अब नहाबो तरीका से। भैया के बॉडी देख ले, 2.5 किलो के बॉडी। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन, ऐसे कही के सोच के ना भाई, तरीका से एंजॉय करें समुंदर के, देख सकते हो। संगवारी हो, वीडियो ला पूरा शुरू से अंत तक देखत रहो, बहुत ही ज्यादा मजा आने वाला है। भैया मन के पूरा एंजॉय आप मन देखे बर मिलही, तो वीडियो ला आखिरी तक देखत रहो। फिर से पहुंच गए ना मन हा चंद्रभागा के, तैयार होके एकदम देख सकते हो। भैया तो हीरो जैसे दिखत है, और हीरो नंबर 1, और हीरो नंबर 1, एक से एक भैया देख सकते हो भैया, हीरो मन के पूरा यहाँ पे। और जबरदस्त यहाँ पे देख सकते हो, फिर से आए तो भीड़ भाड़ एकदम ज़्यादा हो गई। उतना टाइम तो खाली पीली रहिस हे, और समंदर के नज़ारा भी देख सकते हो, जोरदार। और अभी हमन ह नहाबो छोटे छोटे पहन के कपड़ा मन ला, ओला भी देखू, एंजॉय करहू। और जबरदस्त अभी आर्ट होथे, ओला भी दिखाबो आप मन ला। रेती द्वारा बनाथे कहीं कुछ मूर्ति उर्ति। और आप देखो जबरदस्त नज़ारा ला, हीरो मन दिखत होही आप मन ला। अभी शूटिंग में आए मन है, और कैमरामैन पीछे है। हो, पिक्चर होने वाला है शूटिंग अभी भैया, तो वीडियो ला देखत रहू, पिक्चर भी देख सकते हो। अभी हमन ह पुरी पहुंच गए हन, और देख सकते हो, तरफ होटल दिखाई पड़त होही आप मन ला, वही ठहरे हन। और अब नहाए बर जावत हन, जबरदस्त नज़ारा देख सकते हो ये तरफ घूम के। अब नहाबो तरीका से। भैया के बॉडी देख ले, 2.5 किलो के बॉडी, भैया के 1.75 किलो है भैया के, और वो एक झन भैया के भी है यहाँ पे 1.75, 3 किलो भी ओकर आथे। हाँ, अब मोरो वहाँ पे 1.5 किलो सन। तो देख सकते हो भैया, अब नहाए जात हन, वीडियो में आप मन स्पष्ट देख सकते हो, जबरदस्त समंदर के नज़ारा है। और एक तरफा एक नंबर के नज़ारा देखो, ओकर बाद आप मन ला आगे होटल में जाके वहाँ से भी नज़ारा दिखाबो। अभी नहाबो ओला देखो आप मन। देखो संगवारी हो, समुंदर के लहर, जबरदस्त नज़ारा है यहाँ पे। और नहाए बर हमन आ चुके हैं, भैया अभी तैयार है नहाए बर। अब कूदबो भैया, पानी भी ठंडा है एकदम, और तरीका से नहाना है हमन ला। देख सकते हो उतरत हन पानी में नहाए बर, जबरदस्त नज़ारा है। अब कम से कम 1 से 1.5 घंटा नहाबो हमन। और ताराचंद भैया, ताराचंद भैया जहाँ से देख सकते हो, पहली स्टार्टिंग करे ताराचंद भैया, वही ले कुर्सी भैया, देख सकते हो वही। जबरदस्त नज़ारा है। ओकर बाद सेकंड नंबर में भैया जी है, देख सकते हो। वहाँ देखो समंदर में अभी एक नंबर का नज़ारा है भैया। भैया देख लो भैया, उबुक तुबुक हो गए। अब भैया जी, आ गया। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। एक तरफा नज़ारा है भैया। नहीं? रिकॉर्डिंग बहुत मज़ा आत हे, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, देख सकते हो प्रदीप भैया ह अभी नहीं नहाओ, नहीं नहाओ कहावत है, लेकिन देखत रहू आगे सबसे ज़्यादा वही नहाथे। और आप मन देख सकते हो चारों तरफ के पूरी गोल्डन बीच के नज़ारा। और यहाँ पे देख सकते हो प्रदीप भैया नहीं नहाओ कहाथे और देखत रहू ओकर नहाए के एंजॉय ला। आज के मौसम जबरदस्त सुहाना है, लेकिन इतना जाड़ लागत है भैया, तो मत पूछो। बहुत ठंडी। और आज हमन ला दूसरा दिन है नहावत लगातार, और खीरा खावत, खीरा खावत। जबरदस्त नमक मिर्ची डाल के और मौसम के आनंद लेते हुए। ले लो, अब ले बेटा, ले ना। एक ठो। प्रदीप भैया भी खीरा दबात है। आज एकदम जाड़ है, मौसम ठंडा है, धूप निकले नहीं सुबह से। मजा आवत है, देख सकते हो पीछे तरफ होटल दिख रहे हैं और समंदर देख सकते हो, जबरदस्त नज़ारा। मेला खत्म हो गए है, भैया मन के बाँचे है ये दे। ओकर बाद अभी तरीके से लेगना भैया घर के एला। हाँ, हाँ, हाँ। सुक्खा एको कनी नहीं नहाए हैं। हाँ, हाँ, हाँ। प्रदीप भैया, ओकर बाद सब जन 1 घंटा कम से कम नहाबो, ओकर बाद होटल जाबो, खाना खाबो, फिर आराम करबो, ओकर बाद कल के अउ जबरदस्त नज़ारा दिखाबो, पूरी शहर के नज़ारा। वीडियो ला पूरा देखत रहो, देख सकते हो। बेल ला खावत रहो। वहाँ बेल ला खावत रहो, वो तरफ जैसे ऊँट ऊँट के सफर है, एक तरफ पूरा फैमिली वाला मन एंजॉय करत है। देख सकते हो चारों तरफ का नज़ारा। और वो वाला होटल हरे, जेमे हमन ठहरे हन, जबरदस्त होटल है। पूरी होटल दिखाए है, आप मन ह देख सकते हो, जूम करके दिखावत हन। वो वाला होटल में हमन ठहरे हन, यहाँ से सीधा देख सकते हो पूरी होटल, पूरी होटल। और ये तरफ देख सकते हो समंदर के नज़ारा, मतलब एकदम जबरदस्त लोकेशन है। वहाँ 2 दिन रुकबो कम से कम। देख सकते हो वो वाला होटल बता रहे हैं वहाँ पर। संगवारी हो, देख सकते हो जबरदस्त मजा आत हे। और मैं तारा भैया कर जात हूँ, तारा भैया देख सकते हो वहाँ नहावत हे, जबरदस्त लोकेशन है। समुंदर के लहरा देख सकते हो भाई, समुंदर में नहा के मजा ही कुछ और है। देख सकते हो भैया, वहाँ पे एकदम ज़्यादा एंजॉय करत हे। और पुरी के समुंदर के किनारे में हमन नहावत हन, जबरदस्त एंजॉय करत हन, बहुत मजा आवत। देख, आपको मजा आवे, मजा आवे, देख सकते हो। नाची भैया, आप देख सकते हो, देख सकते हो, ताराचंद भैया गोठिया रहे हैं, खतरनाक नाचते हैं। आप देखो, डिस्को डांस, ब्रेक डांस, देखिए, ब्रेक डांस, देख सकते हो, ताराचंद भैया अब दिखाने वाला है। अभी चालू होने वाला है, अब अभी चालू नहीं हुआ, लेकिन होने वाला है चालू भैया के। देख सकते हो भाई, समुंदर के लहर बढ़ गए आज। संगवारी हो, देख सकते हो, आज प्रदीप भैया भयंकर एंजॉय करत हे आज, बिकट नहावत हे भैया आज। लहर तेज है, ओकर बावजूद देख सकते हो भैया भयंकर नहावत हे। देख सकते हो प्रदीप भैया ला भयंकर नहावत हे। प्रदीप भैया देख सकते हो, तारा भैया देख सकते हो। संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत जबरदस्त है। तो संगवारी हो, देख सकते हो वीडियो ला, भयंकर एंजॉय कर भैया मन ह। जबरदस्त नहावत हे, एकदम एंजॉय करत हे भैया आज के। देख सकते हो आगे, तारा भैया जवानी फिर से चढ़ के लगत हे। फुल एंजॉय। देख सकते हो। और आज आखिरी, आज के बाद जाना है घर, ऐसे कही के सोच के ना भयंकर नहावत भैया मन ह। तरीका से एंजॉय करत हे समुंदर के, देख सकते हो चारों तरफ लहरा ला, भयंकर लहर हे। तारा भैया देख सकते हो, एक नंबर की लहर है भैया, भयंकर लहर है समुंदर में तेजी से। और ओकर बावजूद भैया मन ह भयंकर नहावत हे, मैं भयंकर नहाए हूँ। अब भैया मन के पारी आए, देख सकते हो, तरीका से नहावत हे भैया। बड़ा मजा आवत हे यार, देख सकते हो, तौर तौर के नहावत भैया मन ह, ताराचंद भैया, गोलू भैया, प्रदीप भैया, देखो तो वहाँ भैया मन, भैया देख सकते हो भैया, जवानी चढ़ गए, ताराचंद भैया जवानी चढ़ गए भैया, देख सकते हो, जवानी चढ़ गए भैया ला। एकदम, एकदम। यहाँ दे, गोलू भैया, प्रदीप भैया, वहाँ दे, जवानी चढ़े भैया ला। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। भयंकर नहावत हे भैया आज। फुल एंजॉय करत हे। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। फुल एंजॉय करत हे प्रदीप भैया। देख सकते हो भाई, जबरदस्त अभी नहात रहे हैं भैया सन में, और गजब के नजारा यहाँ देख सकते हो। हाँ भैया, यहाँ से देख सकते हो, दौड़त दौड़त जात हे। मजा आ गया बहुत भारी। देख सकते हो, तारा भैया घुमा गए हे। अरे, जबरदस्त एंजॉय करत हे तारा भैया। और भैया अभी जब वहाँ से लेकिन जात नहीं है, बैठ दे भैया, हाँ ना भैया, जबरदस्त नजारा है, देख सकते हो भाई, समुंदर में नहा के मजा ही अलग है। आहा। भैया। और बड़े भैया, ताराचंद भैया, ये तो उठे के नाम नहीं लेत गा। अरे, अरे, गोलू भैया, ये तो खतरनाक बैठे हे, यार, ये तो कैसे करो, मोला जात नहीं बनत हे, खड़त नहीं बनत हे, बड़ा लफड़ा हो गया साले। और प्रदीप भैया नहात नहीं है, सुरुक सुरुक करत हे, ओदे, पीछे तो आवे। ये हम देख ना, जमीन में कुत्ता गाड़ के बैठ रहे, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, जान है कि चंगा भाई। तो मोला तो मतलब थोड़ा आवे। न उठा दे, न जात दे। भाई, बड़ा लफड़ा है साले। तारा भैया की वीडियो बना, कोई का समय है। ये नौहान तारा। जबरदस्त। देख सकते हो भैया, एला कहते हैं लव, इश्क, मोहब्बत, एकर कोई उम्र नहीं है। काबर इतना ज्यादा खा डाले भैया? प्यार, इश्क और मोहब्बत। तो संगवारी हो, पूरी गोल्डन बीच में आके हमन ला बहुत ज़्यादा मजा आइस हे और इतना ज़्यादा एंजॉय करे हन। और यहाँ कम से कम हमन ह 8 बजे नहाए के चालू करन तो लगभग लगभग 11, 11:30 बजे तक के नहाए हन लगातार 2 दिन तक। और आप मन भी अपन फैमिली वाला मन सन में, दोस्त यार सन में यहाँ पूरी गोल्डन बीच में आओ, जगन्नाथ भगवान के दर्शन करो, ओकर बाद यहाँ आके नहाओ, बहुत ही ज़्यादा मज़ा आथे यहाँ पे। तो आप मन देख सकते हो यहाँ के समंदर के लहरा काफ़ी तेज चलत हे। ओकर बाद भी हमन ह वहाँ बदली के मौसम रहिस हे, थोड़ा थोड़ा पानी गिरत रहिस हे, फिर भी बहुत ज़्यादा एंजॉय करेन, मज़ा आ गया। तारा भैया तो बहुत ज़्यादा नहाइस हे, सबसे ज़्यादा तारा भैया नहाइस, एंजॉय करिस हे। वीडियो में देख सकते हो, बहुत ही बेहतरीन यहाँ के नज़ारा है। भैया। आओ। देख सकते हो, प्रदीप भैया ह नहावत नहीं रहिस हे, जब नहाए चालू करिस हे, तो देख सकते हो भैया एकदम जोशिया गे हे। और गोलू भैया भी नहीं नहात रहिस हे, जब नहाए चालू करिस हे ना, बहुत जोशिया गे हे। तो ताराचंद भैया पानी निकलबे नहीं करत भैया, 3.5 घंटा हो गए पानी में बूड़े, देख ना वहाँ। प्रदीप भैया तक जोशिया गे हे, देख सकते हो वीडियो में। गोलू भैया भी नहीं निकलत हे, तो बड़ा लफड़ा हो गए भाई। इधर मन के भी फिर से जवानी लौट के आगे लगे थे, थोड़ा जवानी चढ़ गए भैया मन ला। जबरदस्त नज़ारा है, देख सकते हो। भैया मन तो पानी निकलत नहीं है, ये देख सकते हो भैया मन। तो गोलू भैया तक नहीं निकलत हे। तो आगे नीला टी शर्ट पहने हैं प्रदीप भैया, अरे देख सकते हो, अभी पानी में नहीं जाओ कहात रहिस हे, एकदम जड़जड़ात रहिस हे। जब बूड़िस ना, जोश चढ़ गया ओकरो भैया, देख सकते हो स्पष्ट वीडियो में, भारी एंजॉय करत हे। ये बिल्कुल जोशिया गे भैया, देख सकते हो, पानी ले निकले के नाम नहीं लेते। वहाँ दे अलकरहा बेंगवा का कूदत हे भैया, बेंगवा है नहीं कुछ परत का भैया, लेकिन बेंगवा ऊपर कूदत हे वहाँ दे। तारा भैया तक अलकरहा जोशिया गे वहाँ दे। देख सकते हो हमर भैया मन के जोश ला, जबरदस्त नज़ारा है। लगभग 11:30-12 बजने वाला है, 2-3 घंटा से ऊपर हो गए नहावत हमन ला। और अभी देख सकते हो यहाँ के भीड़ भाड़ ला, एक नंबर के यहाँ का माहौल है, जबरदस्त। चारों तरफ देख सकते हो भीड़ भाड़। और सामने जो होटल दिखाई पड़त है ना, वहाँ हम रुके हैं, वहाँ से पूरा लोकेशन दिखाई देते समुंदर के। और मज़ेदार यहाँ के दृश्य है भाई, देख सकते हो। गोलू भैया भी यहाँ पानी में बूड़े थे, पीला टी शर्ट पहने हैं गोलू भैया, अरे यहाँ गरियाबंद वाला। देख सकते हो। तो संगवारी हो, ए हरे पूरी गोल्डन बीच के हमर मन के नहाए के मौज मस्ती के वीडियो। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और हमेशा वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, आप मन ला जगन्नाथ पुरी के मंदिर के पार्ट के वीडियो नेक्स्ट वीडियो में आप मन ला देखे ल मिलही। और यहाँ पे आके बहुत ही ज़्यादा मजा आइस हमन ला भैया मन के साथ में नहाए में और यहाँ घूमे में। तो आप मन ला नेक्स्ट पार्ट में जगन्नाथ मंदिर के दर्शन कराबो। वीडियो ला पूरा अंतिम तक के देखे, ओकर लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।